सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चीन के पछाड़ के जल्दीए एशिया के बड़गर रियल एस्टेट राजधानी बन जायत अपन देश भारत। नीट मामला में सीबीआई सुप्रीम कोर्ट से कहलक कि नीट के पेपर लीक खाली बिहार आउ झारखंड में होयल। अब मरद मेहरारू दुन्नो एक्की स्कूल में हो सकहत स्थापन्य। इंदिरा गांधी आयुर्वेदिक संस्थान पटना के डॉक्टर सभे हनुमान चालीसा के पाठ करते करते एगो बुजुर्ग के बाईपास सर्जरी कर देलक। देश देशांतर मगहिया दलान अपन एक सौ पैंसठवां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। बिहार के उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा कहलका कि कंवरिया पथ में गंगा के बालू जल्दीए बिछावल जाए। दिल्ली विश्वविद्यालय में कानून के छात्र अब पढ़तन मनु स्मृति। पश्चिम चंपारण में आधा दर्जन घर गंडक के धारा में बह गेल। बिहार में कल ठनका गिरे से 24 आदमी के हे मौत के खबर। इथोपिया में फंसल 20 गो भारतीय सकुशल अपन देश लौट अयलन। शिवानी राजा ब्रिटेन के संसद में गीता पर हाथ रख के लेलन शपथ। जापान में दिन में एक बेर खुल के हंसे के नियम बनावल गेल हे। गया जी में बनावल जाए पर्यटक कॉरिडोर। 57.7 करोड़ रुपया एकरा पर खर्च होवे के है अनुमान। गया जी में बूढ़ लोग बनावल जाए 50 बेड वाला वृद्धाश्रम। गुरुआ के तेतरिया गांव में ठनका गिरे से वीरेंद्र यादव के पत्नी फूल कुमारी के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। यूरो कप के फाइनल में पहुंच गया इंग्लैंड। उस सेमीफाइनल में नीदरलैंड के 2-1 से हरौलक। उन्हें कोपा कप में 23 बच्छर बाद फाइनल में जगह बनौलक कोलंबिया। वो उरेग्वे के 1-0 से हरौलक। शान मसूद पाकिस्तानी टेस्ट क्रिकेट के होतन कप्तान। जहां तक मौसम के सवाल है, बदरी आसमान में है, पानी बरस रहा है। बाकी पानी के साथे बिजली चमक रहा है, ठनका ठनक रहा है, एकरा से बचथे। चली चले, अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।